वैद्य बेचारा क्या करे, कहाँ तक दवा खियाए। गोड़ा तनी हेरा से अभिनंदन बरवल के अपना कार्यक्रम जना के नाम हो खूटा ठोक के। लगातार बिहार और बिहार के छोट छोट घटना जौन बा वो बड़ बड़ नासूर हो जाता और एकरा के ले करके रउओ असमंजस में पड़ल होकर। हम यही खातिर अइबे करीले खूंटा ठोक में रुआ लोग के मन के और मन के भीतरी के जौन एकदम अंतिम रुआ लोग के परिणाम लेके आइले, असमंजस के स्थिति में रहिले, ओकरे के दूर करे के प्रयास करीले। बिहार के राजनीति में लगातार यह बात करके चर्चा 2020 के परिणाम के बादे शुरू हो गई रहे। रुआ लोग के याद हो कि भारत लाइव वही घड़ी कहले रहे कि सरकार के जीवन से पहले एकर मृत्यु के डेट फिक्स हो गई बा। संपादक नमन मिश्रा जी ये बात के लेकर के रुआ लोग से कई हाली कहले रहे, ओकर कारण भी बतौले रही अलग अलग हिगरा करके। लेकिन इस सब के बीच में रुआ लोग असमंजस में रही। बहुत लोग इहो बात कहले रहे कि ये सब बात कोनो वजनदार बात नहीं है, कुछ नहीं होके के 5 साल सरकार चली और सरकार में बैठल लोग के दावा भी यह रहा, जबकि विपक्ष हमनी के बात के पूर्णतः समर्थन करता और विपक्ष के कहना भी रहा कि कभी भी सरकार भस सकेला। लेकिन एकरा बाद एकरा खातिर जौन तर्क आइल बा और जौन कारण बतावल जाता वो कारण ज़्यादा विश्वसनीय बा। कारण विश्वसनीय ऐसे बा कि नीतीश कुमार जी जौन की मुखिया बनन सरकार के, जब उहे खुश नहीं खन तो इरुआ समझी कि परिवार जौन 4 लोग के बड़ुए, अलग अलग विचार, अलग अलग विचारधारा, अलग अलग सोच, अलग अलग लालच बा, बहुत सारा चीज़ बा। ये सब के संगोर के समेट के रखना नीतीश कुमार जी खातिर बहुत आसान नहीं है और यह असमंजस में वो पड़ल बड़न। हालांकि 15 साल तो बड़ा बढ़िया से वो सरकार चला ले। 2015 में जो झटका उनका लगा रहे, पहला झटका लगा रहे, कारण कि 2005 में भारतीय जनता पार्टी से ज़्यादा सीट रहे, 2010 में भारतीय जनता पार्टी से ज़्यादा सीट रहे और खूब उमक के लोग उनका के वोट दिले रहे। लेकिन 2015 में लालू प्रसाद के साथ जब उनका 60 गांठ भइल तो लालू प्रसाद के सीट ज़्यादा आई रहे और एजे से नीतीश कुमार के धीरे धीरे अवनति शुरू हो गई रहे और एजे से नीतीश कुमार अपना के अलर्ट करे लगले और खास करके जौन उनकर काम रहे 2010 तक जौन कैले रहन, जौन वादा रउआ लोग से कैले रहन, वो वादा से ज़्यादा उनका अपना कुर्सी के चिंता होखे लागल और खेला एजे से गड़बड़ाए लागल। जब खेला गड़बड़ाए लागल तब नीतीश कुमार जी जोड़ तोड़ के राजनीति शुरू कैले। देखले कि कैसे आखिर आरजेडी जौन 10 साल के बाद सत्ता में आइल बा वो अपना के जमीनी पकड़ फिर से मजबूत करता और लालू प्रसाद के संरक्षण में उनकर बाल बच्चा कुल राजनीति में नया नया गुर सीखता रहे और संगे संगे नीतीशो कुमार के नीति सीख रहा बाड़े। बस झटके में वो फट से अलग हो गई। लेकिन भारतीय जनता पार्टी के पास दोबारा गईला के बाद नीतीश कुमार उतना संतुष्ट ना रहन। हालांकि 1-2 महीना तो हनीमून पीरियड रहला, जो सुनबे कई बार कहल जाला खूब बढ़िया से, हालांकि भोजपुरी में तो ये सब कहल ना जाला। लेकिन उनका बड़ा खुशी भइल कि वो फिर से अपना पुरनका खेमा में आ गई। लेकिन रुआ जानता नहीं कि जब रसरी टूट जाला तो गांठ फट जाला और गांठ कभी भी खुल सकेला। हालांकि प्रयास भारतीय जनता पार्टी की तरफ से ज़्यादा बा कि गांठ मत खुले, लेकिन नीतीश कुमार जी कहीं ना कहीं अब औंजा गई बाड़े, असमंजस में बाड़े। संपादक नमन मिश्रा जी को बड़ा बढ़िया शब्द के याद कैले रहन जब 2020 के चुनाव परिणाम आई रहे, नीतीश कुमार के असहज नीतीश कुमार बतौले रहन। नीतीश कुमार बड़ा असहज रहता रहन। ये चीज़ उनका चेहरा से लेकर के उनका भाव भंगिमा और उनका क्रियाकलाप में भी नजर आई। रुआ ये बात के देख लो कब और अलग अलग जगह से रुआ भी जौना तरीका से बात आवत हुई रहो तो अलग अलग चीज़ देखबे कर ले, अलग अलग लोग से बात कर ले, चाह पान के दुकान पर ये सब चर्चा होला। लॉकडाउन तो खत्म नहीं हो गई बा और संगे संगे चाह पान के दुकान खुलिए गई बा, तो वो जो चर्चा होता है चर्चा में कहीं ना कहीं भारतीय जनता पार्टी के अब ये बात बुझाए लागल बा कि कहीं ना कहीं नीतीश कुमार जी कभी कोनो अंतरात्मा जगा दी हैं तो खेला गड़बड़ा जाई। कारण कि 2017 में अंतरात्मा जगोले रहन और आज यही बात के चर्चा करे खातिर वालों के सामने खूंटा गाड़े खातिर बैठल बनी। 2017 में नीतीश कुमार जी अचानक से रातों रात बदल दिल रहन, ओकरा पीछे कई गो कारण बतावल गई रहे। कहल गई रहे कि अरुण जेटली से उनका फीडबैक मिला रहे, जौना अरुण जेटली के उस सबसे ज़्यादा मान सम्मान देकर के पटना में उनकर स्टैचू लगल बाड़न। कई गो महापुरुष बाड़न जो स्टैचू के इंतजार में अभी भी
भटक रहल बा उनकर आत्मा, लेकिन वो लोग के ना लागल, जॉर्ज फर्नांडिस के ना लागल, लेकिन लागल के कर अरुण जेटली के। वो अरुण जेटली के जो नीतीश कुमार के 2017 में फिर से एनडीए में ले गए, उनका के कुर्सी पर मजबूत खूटा गड़बड़ रहन। खैर ये तो इतिहास के बात बा, लेकिन वर्तमान में भारतीय जनता पार्टी के बात के डर और शुरू से डर बा कि नीतीश कुमार कबहू अंतरात्मा जगा दी हैं और खेला गड़बड़ा दी हैं। ये बात के लेकर के जो फीडबैक आइल बा आरएसएस के तरफ से भारतीय जनता पार्टी के, वो फीडबैक बड़ा नीमन नहीं खे। नीतीश कुमार के लेके कहल जा रहा बा कि वो तैयारी अपन अलगे करता रहन। हालांकि यह तैयारी के रुआ देखले हो कब कैसे नीतीश कुमार अपना खेमा में जो 4 गो दल वाले भारतीय जनता पार्टी के छोड़ के कबो नीतीश कुमार बतियाओ तारे, जीतन राम मांझी के बोला के घंटन बतियाओ तारे, और नीतीश कुमार से बतियावला के बाद मांझी ठप से चुप हो जाता रहे, मुंह पर जाब लगा देता रहे। जब ये बात हम पूछनी हार वाल देख ले को भारत लाइव नहीं देख ले तो पीछे जाके देख ली। जब वो पार्टी के मुख्य प्रवक्ता जो बाड़े और एक तरह से कहीं कि आँख नाक कान जो जीतन राम मांझी के बाड़न दानिश रिजवान, उनका जब बात करनी है तो कहला कि ना ना ऐसा कोनो बात नहीं खे, हमनी के मुद्दा पर बोली ले जा भैया। प्रधानमंत्री के तस्वीर चाहे जहाँ छापेगा वो छापस, कोरोना वाला सर्टिफिकेट पर छपला से वो कौन बात रहे ऐसा कि जो मुद्दा आधारित बात रहे। लेकिन खैर ये बात भइबे न कइल। अब ये सब बात के लेकर के जीतन राम मांझी के चुप्पी, और दूसरा तरफ रुआ देखले होगा कि मुकेश सहनी के और उपेंद्र कुशवाहा के अलगे मुलाकात भइल है। उतने ना नीतीश कुमार जी के पटना से दिल्ली गईला के बाद संगठन के विस्तार भी भइला, संगठन के पदाधिकारी भी नियुक्त भइले है, जौना में गिन चुन के कुछ प्रतिनिधित्व आरएलएसपी से आयल लोग के भी मिलल है। लेकिन ये सब बात के बीच में जो भारतीय जनता पार्टी बा ओकरा अभी भी संतुष्टि नहीं किया, ना भरोसा हो रहा बा नीतीश कुमार पर। अब की हाली 2017 दोहारे के तैयारी हुई तो केकरा पर पड़ी भारी, ये ज़्यादा महत्वपूर्ण बा। हालांकि नीतीश कुमार से भारी अभी 2 गो दल बा, भारतीय जनता पार्टी भी बा और आरजेडी भी बा। तेजस्वी यादव पटना आ गई बड़न, हालांकि 2 महीना के बाद आयल बड़न, लेकिन अइला के बाद वो अपना स्तर से अपन रणनीति शुरू कर दिले बड़े। और रणनीति में उनका सबसे पहला रणनीति ये देखे के मिल रहा कि नीतीश कुमार पर अब कहली एग्रेसिव बढ़न और भारतीय जनता पार्टी पर सॉफ्ट बढ़े। इस सब बात के लेकर के एक बात हमरा फिर याद आवत रुए कबीर के दोहा कि आग जो लगी समुद्र में, आग जो लगी समुद्र में धुआं न प्रगट होए, आग जो लगी समुद्र में धुआं न प्रगट होए, को जाने जो जरी मुए, को जाने जो जरी मुए जाके लाई ले। अब इरुआ समझ गई कि जब समुद्र में आग लागेला तो भीतरे भीतरे धकेला, भीतरे भीतरे उमस रहेला, लेकिन वो में जे जरेला जीव जंतु ओकरा यह बात के एहसास होला कि आग के तपिश कितना खतरनाक बा। उहे बिहार के राजनीति में भीतरे भीतर हो रहा बा और एकरा पर सभे आपन आपन हिसाब से जोड़ घटाव गुना भाग कर रहा बा। लेकिन एक बात तो तय बा कि 2017 दोहरावल जाई तो अब क्या नीतीश कुमार ना बल्कि और कई लोग के नाम आ रहा बा जौन एकरा में मुख्य भूमिका निभाई। के निभाई कमेंट बॉक्स में रुआ लोग जरूर लिखब, कारण कि रुआ लोग के जौन भी विचार हुई वो विचार हमनी खातिर आगे खातिर रास्ता दी। बिहार के राजनीति में जे कुछ भी हुई ओकर असर रुए लोग पर आखिरकार पड़े के बा। बिहार में सत्ता परिवर्तन के जौन सुगबुगाहट बा, जौन भीतरे भीतर चल रहा बा, ओकरा में नीतीश कुमार से अभी तक भारतीय जनता पार्टी दिल्ली में रहला के बाद भी न्योता नहीं के भेजले कि आके भेंट करी। ओजे ई बात बड़ी तेजी से निकल रहा बा कि अगर भारतीय जनता पार्टी से भेंट ना भइल तो लालू से भेंट करके तो अबे करिए नीतीश कुमार। अब देखे वाला बात हुई कि तेजस्वी यादव और लालू प्रसाद में कितना दूरी बा, सोच में कितना अंतर बा। कारण कि जहाँ तेजस्वी यादव भारतीय जनता पार्टी पर धीरे धीरे अपन कमजोर पकड़ बनौले बाड़े, यानी कि दोस्ताना हमला करता रहे, ओजे नीतीश कुमार पर दुश्मनिया हमला करता रहे। लालू प्रसाद चुप बाड़े, राबड़ी देवी चुप बाड़ी, बाकी के लोग चुप बा और भारतीय जनता पार्टी पर जो प्रहार रहा ओकरा के कमजोर कल गई बा। नीतीश पर प्रहार ज़्यादा बा। कई लोग जदयू के भी बात कहनी हाँ, वो लोग के कहना एक चीज़ बा कि मंत्रिमंडल विस्तार के जो बात रहे वो नीतीश कुमार जी के विशेषाधिकार बा। रुआ उहो चीज़ देख सकिले भारत लाइव पर कई गो नेता लोग से बातचीत के अंश जौन बा रुआ लोग के सामने रखल गई बा। आज के खुटा ठोक में ये विराम देता नहीं, कल फिर रुआ लोग से भेंट हुई और नया विषय पर चर्चा हुई। हालांकि चर्चा तो रुआ जानते बनी कि बिहार के राजनीति के हुई और बिहार के राजनीति में
जौन रउआ लोग से सरोकार रखेला तौने बात हुई। देखत रही सब भारत लाइव, और भारत लाइव के असही प्यार आशीर्वाद बनौले रही सब। सब्सक्राइब करे में रुआ लोग पिछुआ जातनी। हित नाता गोतिया पटीदार सभे से कहीं कि भारत लाइव सब्सक्राइब कर ली। हम तो जानता नहीं कि रुआ लोग 8 लाख परिवार के सदस्य बानी, और इस परिवार के सदस्य बने में और साथ बढ़ावे में रुआ लोग के बड़ा योगदान बा। एकरा खातिर हम आभारी बानी और आशा करतनी कि आगे भी रुआ लोग से ऐसे ही प्यार आशीर्वाद मिलत रही। गोड़ लागतनी। अगर ये वीडियो पसंद आई और रुआ बिहार के राजनीति और बिहारियत से सरोकार रखेनी तो सब्सक्राइब बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर ली। ओजे एगो घंटी बा, ओकरा बटन दबा देला से कुल सटीक और मारक खबर रुआ मुफ्त में मिल जाई। अगर रुआ पत्रकारिता के हमनी के नया प्रयोग में सहयोग कर चाहतानी तो ज्वाइन बटन दबा दी। पेटीएम नंबर नोट कर ली 9386816700। धन्यवाद।